जाके नेपाल से आंख बनवा के अली है जहिया से तहिया से देखत हई तो लौकत तो है नहीं क्या कब्बे से लागल बा झाड़ा आ केनी जाई कुछ समझे ना आवत। हाँ एगो पतो ही आइल बा तो उहो नहीं के सुनत चिहुक जाती है देख के कुछ समझे नहीं खई नन के आवत एकदम बांधल जाता दिन पर दिन। ए दादा केने जाई हो। अरे बाप रे बाप ए चटना अरे बाबू ए चटनवा अरे ना आइबे तो यही हो जाई का रे आ कहीं अगुआ के तो हियो ना सुनत है दादा बाबू ए बाबू है कर पोही तो पतो ये सुनत है ना कर पोही तो लइकवे सुनता गाय नहीं देखतिया भई सुने बोलतिया कर पोही तो सुनते नहीं खरस। अरे बाप रे बाप अरे बाप रे बाप जाई हो